Subscribe to our channel, Sin TV News, and press the bell icon for the latest updates. अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम से गॾु मां आहियां गौर गांगरो। नाज़रीन हिन वक़्तु हुकूमती इतिहाद मां BNP मैंगल मोकिलाई वई आहे ऐं जेका पंहिंजा हुनजा रिज़र्वेशन आहे त बलोचिस्तान जे मामले में 6 नुक़्ता जेको वाइदो कयो हो PTI हुकूमत, उहो वाइदो पूरो न करण जे बुनियाद ते BNP मैंगल हुकूमती इतिहाद खां अलॻि थी वई आहे। ॾिसजे त हाणे बजट पास थियण वारो बेमरहलो आहे। इन मरहले ते हुकूमती इतिहाद जी हिकिड़ी पार्टी अलॻि थी आहे, जॾहिं त ॿियूं इतिहादी पार्टियूं बि आहिनि। चयो पियो वञे त खुफ़िया मीटिंग्स ॿियनि इतिहादी पार्टियुनि में बि हले पई। हाणे इहो सुवालु आहे त आया हिन हुकूमत खे हिन बजट पास कराइण में इन मरहले में ॾुखियायूं दरपेश ईंदियूं, या हुकूमत गुज़िरियल साल वारी जी बजट वांगुरु ॻाल्हियूं करे इन मामले खे हल कयो वञे थो। जेतोणीक वज़ीर आज़म इमरान ख़ान परवेज़ खटक साहब खे इहो टास्क ॾिनो आहे त हू BNP मैंगल सां ॻाल्हियूं करे हुनखे परचाए ऐं वापसि आणे। जॾहिं त बजट पास करण वारे मरहले खां पोइ हिन वक़्तु जेको चैलेंज आहे हुकूमत खे, उहो किरोना जो बि पिणु चैलेंज आहे, छो त हिन वक़्तु किरोना जा केसिस हर ॾींहुं 500 खां वधीक किरोना जा केसिस थी रहिया आहिनि, जंहिं सबबु इंतिहाई हिकु ॾुखी सूरत हाल थी आहे। दुनिया जा काफ़ी मुल्क कंट्रोल करे रहिया आहिनि, पर थर्ड वर्ल्डीज़ कंट्रीज़ में ख़ासि तौर पाकिस्तान में कोरोना वायरस जे केसिस जो जेको इज़ाफ़ो आहे उहो इंतिहाई ॻणतीअ जोगे हद ताईं पहुची चुको आहे। जॾहिं त जस्टिस काज़ी फ़ाइज़ ईसा केस जो अॼु फ़ैसिलो बि अची चुको आहे। इन मुतलिक़ बि असां ॻाल्हाईंदासूं ऐं इहे सभु मौज़ू आहिनि जेके असांजे बहस हेठि ईंदा। हिन वक़्तु असां सां सेनेटर ज्ञानचंद मौजूदु आहे, जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी सां जंहिंजो तालुक़ु आहे। अस्सलाम वालेकुम ज्ञानचंद साहब। महिरबानी। ज्ञानचंद साहब, इहो ॿुधायो त मैंगल साहब जेको रुसा मां बार बार करे नेठ हुकूमती इतिहाद खां उहो अलॻि थी वियो आहे, तव्हां छा था सम्झो त मैंगल साहब जे वञण खां पोइ इहा रिवायत ॿियनि जेके इतिहादी हुकूमती पार्टियुनि में आहिनि इहा रिवायत पवंदी? छा बजट पास कराइण में हुकूमत खे ॾुखियाई पेश अचे थी, या इहो हिकिड़ो मामूली माण्हू आहे ऐं ठीकु थी वेंदो? ॾिसो, असां जॾहिं चेयरमैन बिलावल साहब भुट्टो चए थो त ही कठपुतली सिलेक्टेड आहिनि, त उनजो मक़सदु इहो हूंदो आहे त हिननि खे इस्टेब्लिशमेंट जे तरफ़ां मैनेज करे इक़्तदार ते विहारियो वियो आहे। मुख़्तलिफ़ पार्टियूं जेके इलेक्शनूं विढ़ी अचनि थियूं, इहो इन्हनि उमेदनि सां अचनि थियूं, माण्हुनि सां वाइदा करे अचनि थियूं त तव्हांजा मुख़्तलिफ़ मसइला असां हल कंदासीं। ऐं जेकॾहिं असां मैंगल साहब जी ॻाल्हि कंदासीं त हुननि बाक़ाइदा गवर्नमेंट सां टाक्स कया, हुननि बाक़ाइदा एग्रीमेंट्स कया। उन्हनि एग्रीमेंट्स ते गवर्नमेंट जे साइड जा या PTI जे पार्टी जा ऐं मैंगल साहब जी पार्टी जा उन्हनि सिग्नेटरीज़ आहिनि। 1 साल जी बजट वई, 2 साल जी बजट अची चुकी आहे। उन में जेकॾहिं हुननि खे का शइ मिले ई नथी त पोइ यकीनन हू हुन सां गॾु वेही कोन था सघनि। हिन हुकूमत सभ खां वॾो जेको नुक़सानु कयो आहे उहो इहो कयो आहे त कूड़ा वादा कयूं। हिननि खे तव्हां ॾिसंदो त जॾहिं ही अपोज़िशन में हुआ त बग़ैर सोचनि सम्झण जे वाइदा कया विया। हालांकि सियासी लीडर वाइदा कंदा आहिनि, पर ॻाल्हाईंदे उनजे विच में गुंजाइश रखंदा आहिनि त जेकॾहिं असीं इहो पूरो न करे सघूं त ॿिए दफ़े असीं आवाम सां ॻाल्हाइण जहिड़ा। 3 साल थी विया आहिनि, मैंगल साहब चवे थो त 3 साल थी विया आहिनि, को हिकिड़ी पॉइंट ते अमल दरामद त ज़ाहिर आहे बेचैनी हिकिड़ी फितरी आहे। सो हिननि सिर्फ़ु मैंगल साहब जो न त इहे कूड़ा वाइदा करे उन्हनि खे पूरो कोन कयो अथनि, मुकमल U-टर्न वरिता अथनि। उनजे करे मुख़्तलिफ़ पार्टीज़ जो, पर ख़ासि तौर ते पाकिस्तान जे अवाम जो, उहो PTI जो जेको वोटर आहे उनजो बि एतमाद विञायो अथनि, जंहिंमें तव्हां वॾा वॾा नाला ॾिसंदो उहे चवंदा पिया आहिनि त असां PTI खे कंहिं वॾी उमेद सां वोट न आहे, पर असां ग़लती ते हुआसीं, हाणे असां ॿीहर इहा ग़लती न दोहराईंदासीं। सो ही मुकमल तौर ते मुख़्तलिफ़ इतिहादियुनि जो बि एतमाद विञाए चुका आहिनि, अवाम जो बि एतमाद विझाए चुका आहिनि। सो अॻिते हिननि खे छा थो चई सघिजे, जेतिरा ॾींहं इहे हली सघनि था हलंदा, पर हिननि खे अवाम जे मफ़ाद में हिननि खां कोई हिन वक़्त ताईं कमु थी कोन सघियो आहे।
पंहिंजे कयल सभिनी वाइदनि ते हिननि यू टर्न वरिता आहिनि। तव्हां छा था सम्झो मैंगल साहब जी जेका इहा मूव आहे, जेके हुकूमती इतिहादी आहिनि जंहिंमें बेचैनी आहे, त इहा मूव मैंगल साहब खे या ॿियनि इतिहादियुनि खे फ़ाइदो ॾींदी, या छा था सम्झो त इहा हुकूमत इन ते ओवर कम करे वेंदी? छो त गुज़िरियल सालनि में ईअं लॻो आहे त मैंगल साहब ई वाहिद माण्हू ईंदो आहे जेको ख़ासि तौर ते इहो बि आहे त बजट दौरान इहा ॻाल्हि ईंदी आहे, पर बजट पास थियण खां पोइ उहे साॻा मामला थींदा आहिनि। हिन दफ़े सूरत हाल तव्हांखे संजीदा नज़र अचे थी या मामूली आहे? ॾिसो, हाणे मैंगल साहब जी पंहिंजी पार्टी आहे, हुन हू छा करणु वञनि था या छा कंदा, पर मैंगल साहब हिकिड़ो पुराणो पॉलिटिशियन आहे ऐं काफ़ी हद ताईं हिकिड़ो पंहिंजी ॻाल्हि ते बीहण वारो पॉलिटिशियन आहे। पर हुन पॉलिटिकली इहे सभु शयूं कयूं पिया था, ऐं कुझु न कुझु पंहिंजे माण्हुनि जे लाइ वठी वञा जेके हुनखे हाणे नज़र कोन था अचनि। ऐं मैंगल साहब ज़बरदस्त इहा ॻाल्हि कई त असांजा रोड रस्ता सिधा आहिनि, हिन जे करे असीं यू टर्न कोन वठंदा आहियूं। सो आउं सम्झां थो त मैंगल साहब खे पंहिंजी पार्टी, पंहिंजी ॻाल्हि, पंहिंजे उन वक़ार जो ख़्यालु रहंदो ऐं हू हाणे यू टर्न कोन वठंदो। जेतिरे क़दुरु इन जो असरु ॿियनि पॉलिटिकल पार्टीज़ ते आहे, त ॿियूं पॉलिटिकल पार्टीज़ बि किथे ईज़ी आहिनि। जेको चौधरी साहिबान चवनि पिया उहे बि तव्हां ॿुधो पिया, MQ में हुननि जूं जेके रिज़र्वेशन्स अचनि पियूं उहे बि तव्हां ॾिठियूं हूंदियूं। हिननि MQ खे राज़ी रखण जे लाइ इंतिहा ते ई विया हलिया आहिनि। हिकिड़ी सिंध इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट कंपनी ठाही अथनि जेका यूनियन काउंसिल्स ताईं कमु कंदी, जेका 18हीं तरमीम जे रूह जे टोटली ख़िलाफ़ु आहे। त फेडरल गवर्नमेंट ही त जेको अख़्तियारनि जी हेठि सतह ताईं विरासत जी ॻाल्हि था कनि, उहो हाणे फेडरल गवर्नमेंट जी PSD पे यूनियन काउंसिल जा गिटियुनि जा जेकॾहिं कमु अचनि था त बाक़ी बजट ते बाद में अचूं था। पर हाणे इतला इहे आहिनि त PTI जा जेके ख़ुदि PTI में शामिल आहिनि या PTI में जेके टिकट होल्डर्स हुया, उहे 13 MNAs अहिड़ा आहिनि जिन जूं ॻुझूं मुलाक़ातूं मुख़्तलिफ़ धुरनि सां थियनि पियूं। त जॾहिं इहा सूरत हाल थी वई त इतिहादी बि आहिस्ते आहिस्ते पंहिंजो आवाज़ु उभारणी शुरू कंदा। बजट अञा पास न आहे थी, PTI जे अंदरि माण्हू जेकॾहिं फॉरवर्ड ब्लॉक जे इन क़िस्म जी थिए थी, त छा था सम्झो त हीउ क्रिशुअल टाइम न आहे हिन हुकूमत लाइ? आऊं हिकिड़े डेमोक्रेट हुजणु, हिकिड़ी डेमोक्रेटिक पार्टी जो वर्कर हुजण जी हैसियत में घणे में घणे अहिड़ियुनि क़िस्म जी ॻाल्हियुनि जी सपोर्ट त कोन थो करे सघां। पर जेके दोस्त असांजा मुख़्तलिफ़ पार्टियुनि में ईंदा वेंदा रहंदा आहिनि, उन्हनि PTI में वञी करे वॾो पछतायो आहे। ऐं उहे माण्हू जेके PTI सां कमिटेड हुआ, जेके PTI जे नारनि ते, PTI जे मंशूर ते, इमरान ख़ान जे वाइदनि ते, जेके जिन सम्झोते ते पाकिस्तान जी का भलाई थींदी, उहे बि मायूस आहिनि। त हाणे इन सॼी मायूसी में हू मुख़्तलिफ़ दरवाज़ा ॾिसनि था त को दरवाज़ो खुले त उन पासे वञूं, ऐं हू इन इंतज़ार में आहिनि त कॾहिं थी इस्टेब्लिशमेंट पंहिंजो हिननि तां शफ़क़त जो हथु खणे ऐं ॿिए असांजे लाइ दरवाज़ा खुलनि। हिकिड़ी बंदि गली में उन डप ऐं ख़ौफ़ खां विहारियो वियो आहे, जेके फेस नथा करे सघनि हुकूमती ताक़त खे, उहे अञा ताईं उन्हनि सां वेठा आहिनि। पर यकीननि तव्हां त थोरो नंबर ॿुधायो आहे त घणा माण्हू जेके आहिनि आम कचहरियुनि में चवनि था त पीपल्स पार्टी में जेके विया आहिनि उहे पंहिंजे कचहरियुनि में चवनि था त असां पीपल्स पार्टी छॾे PTI में अची वॾी ग़लती कई आहे। अच्छा, BNP जो चवणु इहो आहे त जेतोणीकि ज़ाहिर आहे परवेज़ खटक साहब जी सरबराही में इहा कमेटी बि क़ाइमु कई वई, पर कमेटी उन्हनि जो चवणो त जॾहिं ॻाल्हाइणु ईंदी आहे कमेटी, त उन कमेटी खे BNP सां थियल मुआइदो ई पढ़ियलु न हूंदो आहे। उन्हनि नुक़्तनि जी उन्हनि खे ख़बर न हूंदी आहे। जॾहिं हुननि जे साम्हूं वेहनि था, हू चवंदा त इहो ॿुधायो त तव्हां कहिड़ा असांजा कमु कया, कहिड़ा तव्हां कंदव, त हू लाइलम हूंदा आहिनि। त छा था सम्झो त हिकिड़ी हुकूमत 3 साल ताईं हिकु इतिहादी खे हलाए ऐं उनखां पोइ उनजे मुआइदे जी वचूर जी ख़बर न हुजे, या जेके टास्क करणु वञनि त उन इहा ख़बर न हुजे त हिन कमेटी जो मैंडेट छा आहे ऐं हिन सां मुआइदो छा थियो आहे, त इहा ग़ैर संजीदे जे आलम हुजण जे बावजूदि छा था सम्झो त इहो इन क़िस्म जा इतिहाद इंटेक्ट थी सघनि था? ॾिसो, इहा गैर संजीदगी आहे जेको हाणे मुल्क जो बेड़ो ॿुॾे पियो। इहा गैर संजीदगी आहे जेको अॼु असांजो मैंगल साहब ॿाहिरि वियो आहे ऐं सुभाणे जे लाइ ॿिया तयारियूं कयो वेठा आहिनि। सो छा इहो इन करे थिए पियो त छाकाणि त जॾहिं प्राइम मिनिस्टर पाण पंहिंजे ऑन एयर अची ॻाल्हि। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक खां बाद हाज़िर थींदा। नाज़रीन, वेलकम बैक। ज्ञानचंद साहब, इहो ॿुधायो
त ही मैंगल साहब वारो जेको मामिलो आहे उन में सरदार यार मुंदरेन जेको PTI सां उनजो तालुक़ु आहे, उन चयो त मां जेतोणीकि हिन सॼे मुआदे में शामिलु हुयुसि, मुआदो करायो, इवन मां सिग्नेटरी आहियां, पर हुन चयो त इन मुआदे ते अमल दरामद जे हवाले सां या जेका कमेटी ठही आहे इन हवाले सां जेके सिग्नेटरी आहिनि उन्हनि खां न मुशावरत कई वञे थी, न मीटिंग में सॾायो वञे थो, न को अहिड़ो मामिलो थिए थो। त छा था सम्झो त जॾहिं बलोचिस्तान जो मामिलो आहे, PTI जा बलोचिस्तान सां तारुक़ रखंदड़ जेके माण्हू आहिनि, सिग्नेटरी मुआदे जा बि आहिनि, पोइ बि उन्हनि खे ख़ातिर में आंदो नथो वञे, त पोइ पीपल्स पार्टी या अपोज़िशन जूं ॿियूं जेकी मुख़्तलिफ़ मामलनि ते जेका किराए आहे, त पोइ छा था सम्झो त जाइज़ न आहे? ॾिसो, अपोज़िशन त पंहिंजी जॻह ते तव्हां हुननि जो इतिहादी आहे हुनजी ॻाल्हि कई। प्राइम मिनिस्टर ख़ुदि जॾहिं कॾहिं अची TV ते चवे त भई आऊं त TV तां ख़बर थो ॿुधां त हीअ फ़ैसिला थी चुका आहिनि, त उते इन्हनि कमेटियुनि जी कहिड़ी अहमियत हूंदी ऐं उहे छा कंदियूं हूंदियूं। तव्हां मुख़्तलिफ़ हिननि जे मिनिस्टर्स जे स्टेटमेंट्स तव्हां हाणे ॾिसंदा हूंदो त तव्हांखे अजब लॻंदो हूंदो। हिकिड़ी कमेटी हिननि ठाही आहे करोना ते, डॉक्टर अताउर रहमान जो तंहिंखे हेड पियो करे, त उनजे बि स्टेटमेंट ॾिसंदो त तव्हांखे अजब लॻंदो त मुंहिंजी प्राइम मिनिस्टर ताईं पहुच कोन्हे को, ऐं उनजे माण्हुनि खे ॿुधाईंदो आहियां। सो हिकिड़ी बदएतमादी आहे, हिकिड़ो एतमाद जो जेको फ़ुक़दान आहे हिननि जे पंहिंजी कैबिनेट जे अंदरि, पंहिंजे इतिहादनि जे अंदरि, उहो बज़ाते ख़ुदि ख़तरनाक आहे। माण्हुनि सां वाइदा बि न निभाए सघिया आहिनि, उहो पंहिंजी जॻह ते। त ऐं तंहिंखां पोइ तव्हांजी वर्किंग रिलेशन्स खे तव्हां कीअं था हलायो? जॾहिं मताला मैंगल चए थो त भई मुंहिंजो जेको जॾहिं पार्लियामेंट में वियां थो, मुंहिंजा इतिहादी त गवर्नमेंट वारा आहिनि, पर मुंहिंजी उथवे जेका आहे सो अपोज़िशन वारनि सां। पर इन केस जेकॾहिं ज़ाहिर अलविदा चई थो वञे, परचे नथो मैंगल साहब, त पोइ इन कंडीशन में छा हुकूमत त ज़ाहिर आहे उनखे कोन पहुचाए सघंदी, बेचैनी बि आहे इतिहादनि में, त छा अपोज़िशन पोइ सरगर्म थींदी त इन जो हू फ़ाइदो वठंदे नो कॉन्फिडेंस में अचे या ॿियनि मामलनि ते अचे? अपोज़िशन जी इन क़िस्म जो को मूड या का डिस्कशन का उन में थिए पई आहे? ॾिसो, हिन वक़्त में कुझु मुल्क जूं हालतूं हिन क़िस्म जूं आहिनि जंहिंमें वरी सियासी बहरान पैदा करणु इहो को मुनासिब टाइम कोन्हे। असां हिन बहरान मां वांदा थी वठूं त यकीनन इहे जेके मूव्स आहिनि इहे पॉलिटिक्स जो बि हिसो आहिनि, जमहूरियत जो बि हिसो आहिनि, ऐं जेकॾहिं इहे शयूं असां न कंदासीं पोइ त सिधो सो असां गवर्नमेंट खे स्पेस ॾियूंसि था जेका माण्हुनि जे रोज़गार ते लत पई ॾिए, जेका माण्हुनि जे उमेदनि खे हिन ख़तमु करे छॾियो आहे, जेका कुझु परफॉर्म न पई करे, असां उनखे टाइम ॾियणु ॿिए हद सां पंहिंजे माण्हुनि सां धोखे करण जे बराबरि थींदो। सो यकीनन अपोज़िशन उन मूव ते अॻिते वधंदी, हालतूं ॾिसी जेको बि क़दम हूंदो उहो यकीनन खयो वेंदो। तव्हां छा था सम्झो, बजट बि आहे हीअ जेको सॼी मूव आहे मैंगल साहब जी, ऐं ज़ाहिर आहे अपोज़िशन जो इन हवाले सां एक्टिव थियणु, त इहो सॼो बजट बहानो बणाए हिकु हुकूमत खे प्रेशराइज़ करणो त न आहे? न, ॾिसो, मैंगल साहब जी सिधी ॻाल्हि हुई त हुननि जा जेके मुआहिदा थिया आहिनि उन में कुझु पॉलिटिकल शयूं हुयूं, पर मोस्टली डेवलपमेंट रिलेटेड मसइला हुआ या हुननि जे कारकुननि जूं जेके गुमशुदगियूं आहिनि उन्हनि ते मामला हुआ। उन में हुननि क़बूल बि कयो त असां हिननि ते अमल कंदासीं, जिन जिन शयुनि ते क़बूल कयो उन्हनि मां 1% बि अमल कोन्हे थियो। ऐं हीअ मैंगल साहब टोटली उन पंहिंजे एग्रीमेंट जे बुनियाद ते कयो आहे ऐं 3 सालनि खां पोइ जेकॾहिं 1% बि जेकॾहिं असां जेको कमु न थिए त आउं वधीक कहिड़ी उमेद सां हिननि सां गॾु रहां। जेके मुख़्तलिफ़ मुलाक़ातूं हुन सां थियूं आहिनि, जिन जिन अप्रोच कयो आहे उनखे चयो भई हीअ हाणे त मूंसां ॻाल्हाइण जो टाइम ई कोन्हे, तव्हांखे वटि हिकिड़ो मुआहिदो मौजूदु आहे, तव्हां अमल ॾेखारियो त उन ते अमल केतिरो कयोसि था। ठीकु आहे, माना हाणे बजट जो मामिलो आहे, इहे सभु इन सां शयूं रिलेटेड आहिनि। तव्हां इहो ॿुधायो त छा ज़ाहिर आहे अपोज़िशन बिलावल साहब बि बजट जे हवाले सां इलाही कंसर्न ॾेखारिया, सभु पार्टी सभु अपोज़िशन। तव्हां छा था सम्झो त हिन कंडीशन में जॾहिं मुआशी हालात अहिड़ा आहिनि, जॾहिं मथां कोरोना बि अची वई, त पोइ छा आइडियल बजट पेश करे सघे पई हुकूमत? न, ॾिसो, सिंध जी बजट बि आई आहे, सिंध प्रायोरिटीज़ ठाहियूं आहिनि, बजट जेका बि आहे हुनमें प्रायोरिटीज़ जो इशू आहे न। सिंध तव्हां ॾिसंदो हेल्थ खे वधि में वधि पैसा ॾिना आहिनि ऐं सूरत हाल अहिड़ी आहे। हा, ॾिसो, करोना जे करे हिकिड़ी नई अस्पताल ठहिण पई वञे जेका ट्रांसमिटेबल जेके डिज़ीज़ आहिनि उनजे लाइ सेपरेटली हिकिड़ो
इदारो ठाहियो पियो वञे त इहो ईंदड़ टाइम मुस्तक़बिल में जीअं मुस्तक़बिल में कमु ॾे फ़िलहाल बि असांखे हुनजी ज़रूरत आहे। एडुकेशन ते हुननि बहितरीनु इंक्रीज़ कई आहे बजट्स में। हुननि हिन हालात में जेको माण्हुनि खे रिलीफ मिलणु खपे उन जे लाइ पघारूं जेके आहिनि हेठि ग्रेड जूं 10%, मथे वारनि जूं 5% पघारूं वधायूं आहिनि। ऐं उनखां सवाइ जेके सोशल साइड में जेके पैसा उन्हनि रखिया आहिनि, जेका लिमिटेशन्स आहिनि जेके बजट्स आहे, हितां जेको फीडरल गवर्नमेंट खे ॾियणु खपे आहे उहो कोन थो मिले। हिकिड़े पासे ते हीउ पंहिंजो टारगेट्स अचीव कोन था करनि, उन करे नुक़सानु थो पए। ॿिए पासे हीउ नियतुनि सिंध गवर्नमेंट खे नुक़सानु ॾियण जे लाइ पैसा नथा ॾियनि। हिननि वाइदा कया, अॼु त असां चऊं था हिननि इंफ्रास्ट्रक्चर जी हिकिड़ो कंपनी ठाहे उनजे थ्रू था ॾियनि, पर हिन इमरान ख़ान जेके वाइदा कया कराची जे लाइ 162 अरब रुपयनि जा उहे पूरा कोन थिया। ऐं चओ थर पार्कर में 100 आरो प्लांट्स जो इमरान ख़ान अची हिते छाछरो में बि ऐलान करे वियो, हिकिड़ो आरो प्लांट बि कोन लॻायो अथसि। असां ते तनक़ीदूं थियूं थियनि, ठीकु आहे, पीपल्स पार्टी 700 आरो प्लांट्स लॻाया, उन्हनि मां कुझु ख़राब बि हूंदा, पर उते थर में जेको साफ़ सिहत लाइ फ़ाइदेमंद पाणी मौजूदु ई कोन हो। उहो घटि में घटि शुरूआति त थी। हाणे 700 ॻोठनि खे फ़ाइदो थी चुको, बाक़ी जेके रहियल आहिनि उन्हनि न वधिबो। उनखां सवाइ असां वटि जेके पाइप लाइन्स ज़रिए जेको बैरेज जो पाणी थो वञे उहो उनखां सवाइ। सो हिननि जी नियति कोन्हे, हीअ जेके पैसा आहिनि उहो हड़प कयो वेठा। चीनी चोरी में जेके मुलवस आहिनि, जेके अटे हीअ चवंदा माफ़ियाज़ केरु आहिनि? इहे इमरान ख़ान पज़ा ते ख़ुदि माफ़िया आहे, जंहिंजा चौधारी जेके बि माण्हू वेठा आहिनि उहे हिननि सभिनी बहरान जा ज़िम्मेवार आहिनि। हींअर जेकॾहिं पेट्रोल अवेलेबल कोन्हे त छा नवाज़ शरीफ़, शहबाज़ शरीफ़ या आसिफ़ अली ज़रदारी उहे बहरान पैदा वेठा कनि? हिननि जी मिनिस्ट्री, हिननि जी ब्यूरोक्रेसी जेका हिननि जे ऑर्डर में आहे उहा वेठी करे। सो उनजो बेनिफिशरी अल्टीमेटली इमरान ख़ान आहे। ठीकु आहे साईं, इहो मामिलो बि आहे। हुकूमत इहो ॾुख कढी रही आहे त अपोज़िशन तनक़ीद त करे पई बजट ते, पर अपोज़िशन इहो कोन पई ॿुधाए त आख़िर जेकॾहिं हीअ बजट हुननि खे क़ाबिल क़बूल न आहे हिननि हालातनि में, त आख़िर असां कहिड़ी बजट या कीअं पेश करिबे, इन ते अपोज़िशन कोन पई अचे। ॾिसो, अपोज़िशन जेके बि ॻाल्हियूं कयूं आहिनि, मसइलन असां चऊं था एडुकेशन में असां हुते टारगेट्स वधाया न, हिननि खे खपंदो हो। ऐं मुख़्तलिफ़ कमेटीज़ में ॿुधंदो रहियो आहियां, हायर एजुकेशन कमीशन वारा चवनि पिया त 80 बिलियन असांजो सिर्फ़ु सैलरीज़ जा आहिनि। हिननि टोटल बजट वञी उन्हनि जे लाइ रखी अथनि 64 अरब रुपया। ऐं HEC जो जेको चेयरमैन आहे उहो TV ते अची चए थो त भई हिननि इन नमूने सां इदारा हलाइनि। वाइस चांसलर्स पंहिंजो पाण में मीटिंग्स कनि था। मूं कल्ह इहा पंहिंजी बजट स्पीच में बि ॻाल्हि कई आहे त हाणे ही जेके आहिनि हिन मुल्क जा जेके नौजवान आहिनि, जिन मुल्क जा जेके बिलावल आहिनि, उन्हनि जी तइलीम खे तबाह करणु था चाहिनि, जेको उनजो मुस्तक़बिल तबाह करणु था चाहिनि। एडुकेशन ते बजट न रखण मां छा मक़सदु? हायर एजुकेशन खे वसीला न ॾियण मां छा मक़सदु? असांजे नौजवाननि जे इल्म खे तबाह करणु, उन्हनि जी रिसर्च खे तबाह करणु, उन्हनि जे टेक्निकल जेका स्किल्स आहिनि उहे न वधनि, उन्हनि खे तबाह करणु। जेके ही ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट ते जेको इमरान ख़ान बटाक हणंदो हो, उहो त सभु हाणे तबाह थी वेंदा। किरोना वारो इंतिहाई अहम मामिलो आहे, इन ते अचूं पिया। किरोना रोज़ानो 500 खां वधीक केसिस साम्हूं अची रहिया आहिनि। इहा त हिकिड़ी तमामु अलार्मिंग सिचुएशन आहे ऐं इन खे टैकल करण लाइ हिन वक़्तु कोई असांखे कोई रोड मैप शयूं या SOP ते अमल दरामद या अहिड़ो मामिलो हल थींदे नज़र न पियो अचे। यकीनन करोना वॾी कंसर्न आहे। असां जेको बि माण्हू आहे वॾो परेशान आहे सवाइ इमरान ख़ान जे। हू सिंध थो वञे त बजाए हिन जो करोना ते मुख़्तलिफ़ हेल्थ डिपार्टमेंट खां ब्रीफिंग्स वठे, असांजे चीफ मिनिस्टर खां ब्रीफिंग्स वठे ऐं उन ते उन्हनि खे एतमाद ॾियारे त फीडरल गवर्नमेंट जा जेके बि वसीला आहिनि उहो उन्हनि खे ॾींदो ऐं हिकिड़ी स्ट्रेटजी ठहे। उन जे बजाए हू वञे थो पंहिंजे वर्कर्स सां, पंहिंजे MPs सां, उन्हनि सां मिले थो। MQM जेका बि हिननि खां वटि सां राज़ी न हुई उन्हनि खे ॿेड़ मिनथूं करे ऐं SOPs जेको पाण मुक़ररु कयूं आहिनि उहे टोड़े पाण हलियो थो अचे। इहा सिंसियरिटी आहे हिन हुकूमत जी। हाणे चवनि था हिननि जो हिकिड़ो जेको कोरोना जो मिनिस्टर आहे असद उमर साहब, उहो हक़ीक़तूं जेके बयानु थो करे उहे छिरकाईंदड़ हक़ीक़तूं आहिनि ऐं इमरान ख़ान वञी पब्लिक गैदरिंग्स थो करे। सो हिननि जो बिटो मयार आहे, शुरू खां वठी सीरियसनेस कोन्हे ऐं मुल्क खे ही हुकूमत माण्हुनि खे मौत जे मोह में विझी ऐं चवे थी त तव्हां जाहिल आहियो, तव्हां असांजे SOPs ते अमल कोन था कयो।
शुरू खां त ॾिठो त इहो वियो आहे भई हेल्थ मिनिस्टर हिकिड़ी ॻाल्हि थो करे, सूबा ॿी ॻाल्हि था कनि, वज़ीर आज़म साहिबु टीं ॻाल्हि करे थो। वज़ीर आज़म हिकु तरफ़ चवे थो घबरायो बि न, ऐं ॿिए तरफ़ चवे थो त बाबा SOPs ते तव्हां अमल कयो, ऐं अमल बि कोन थींदो, ऐं लॉकडाउन सख़्तु बि न कंदासूं। त इहे सभु असां ॾिसो ईज़ बि कंदासीं शयूं ऐं नतीजा बि हासिलु कंदासूं, ईअं थी सघे थो? यकीनन इहा ई त परेशानी आहे। हिकिड़ो चैलेंज असांजे साम्हूं आहे, करोना जो चैलेंज असांजे साम्हूं आहे। असीं उनखे मोह ॾियण जे लाइ छिड़वे वेठा आहियूं। असीं उनखे मोह ॾियण जे लाइ स्ट्रेटजी हिकिड़ी था ठाहियूं, माण्हुनि खे एडिक्वेट ॿी शइ जे लाइ था कयूं। स्ट्रेटजी ठहे थी त हिनखे मुख़्तलिफ़ लॉकडाउन्स कबा, जेके स्मार्ट लॉकडाउन्स था चवनि, पर एक्चुअली मुख़्तलिफ़ इलाइक़नि जो लॉकडाउन करिणो आहे जिते माण्हुनि जी चुरपुर खे रोकणो आहे। ऐलान उनजो थो थिए, कनातूं हणी माण्हुनि खे छॾे था ॾियो। तव्हां SOPs ते पाण अमल नथा कयो ऐं माण्हुनि खे चओ था तव्हां जाहिल आहियो, अमल नथा कयो। जेसि ताईं असांजो प्राइम मिनिस्टर लीड नथो वठे, जेसि ताईं असां जेके बि पार्लियामेंट्स में वेठा आहियूं उहे लीड नथा वठूं, जेसि ताईं असांजी हायर जिन खे माण्हू फॉलो कंदा आहिनि उहे नथा वठनि, अपोज़िशन, गवर्नमेंट, मुख़्तलिफ़ पार्टियूं, सूबाई हुकूमतूं सभु जेकॾहिं हिकिड़े पेज ते नथियूं अचनि त इन ते अमल थियणु मुमकिन कोन्हे। आम माण्हू त उन्हनि खे फॉलो कंदो। हिकिड़ी अहम ॻाल्हि जेका आहे उहा इन में इहा बि आहे त इन्हनि सभिनी माण्हुनि खे हिकु पेज ते आणण जो जेको फ़र्ज़ु आहे उहो प्राइम मिनिस्टर जो आहे, जेको पूरो कोन्हे। ठीकु आहे, ज्ञानचंद साहिबु तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां ॾिनो। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक, ऐं ब्रेक खां बाद जस्टिस काज़ी ईसा साहिब जो जेको रेफरेंस जे मामले ते हुन दरख़्वास्त दाख़िल कई हुई, उनजो फ़ैसिलो अची वई आहे, उन ते पाण ॻाल्हाईंदासूं। नाज़रीन, वेलकम बैक। नाज़रीन, जस्टिस फ़ाइज़ ईसा केस जो हिन वक़्तु फ़ैसिलो अची चुको आहे, जंहिंमें जस्टिस फ़ाइज़ ईसा केस जेको रेफरेंस हो उनखे कलअदम करार ॾिनो वियो आहे, जॾहिं त हुनजे घरवारी ते असासन ऐं टैक्स जे मामले ते जेको हुयो मामिलो, हुकुम इहो ॾिनो वियो आहे त उहो FBR इन हवाले सां ट्रीट करे, पर उनजो जेको रेफरेंस हो, जंहिं बुनियाद ते रेफरेंस क़ाइमु कयो वियो, उहो अदालत रेफरेंस कलअदम करार ॾिनो आहे। हिन वक़्तु असां सां स्टूडियो में मौजूदु आहे तैयब बलोच, जेको सुप्रीम कोर्ट जी रिपोर्टिंग कंदो आहे ऐं कानूनी मामलनि ते उनजी तमामु घणी नज़र आहे। अस्सलाम वालेकुम तैयब, ये बताएं आज जो फैसला आया उस फैसले में हुकूमत ने क्या करार दिया है? आज जो फैसला आया है उसमें जो हुकूमत की इस्तदाएँ थीं वो तो सारी मुस्तरद हो गई हैं, और इस सवाल से जस्टिस काज़ी फ़ैज़ ईसा की जो इस्तदा थी और उनकी जो दरख्वास्त थी वो काबिल समात करार दे दी गई है। और जस्टिस काज़ी फ़ैज़ ईसा ने और फिर पाकिस्तान की जितनी बार एसोसिएशन है, मासिवा पंजाब बार के, जिसमें सिंध बार एसोसिएशन का बहुत कलीदी किरदार है, खैबर पख्तूनख्वा बार एसोसिएशन का बहुत कलीदी किरदार है, पाकिस्तान बार एसोसिएशन का, और फिर सुप्रीम कोर्ट बार एसोसिएशन, पाकिस्तान बार कौंसिल, ये जितनी भी बार एसोसिएशन हैं इनकी 21 दरख्वास्तें थी और फिर काज़ी फ़ैज़ ईसा की एक दरख्वास्त। पिली जो लेके आए थे वो जस्टिस फ़ाइज़ ईसा के हक में लेके आई थी। मतलब है बार एसोसिएशन का और जस्टिस काज़ी फ़ैज़ ईसा का मौक़िफ़ जो है वो एक ही था, और उनका मौक़िफ़ ये था कि जो सदारती रेफरेंस उनके ख़िलाफ़ दायर किया गया है वो रेफरेंस बदनीयती पर मबनी है, और फिर उस रेफरेंस को तैयार करते वक्त एक मुअज़्ज़ज़ जज यानी जस्टिस काज़ी फ़ैज़ ईसा की जासूसी की गई, और फिर इसके साथ साथ जो मेन इसमें मुद्दा था वो ये था कि अदलिया आज़ादी पर जो है ना वो ज़रब लगाने की ये एक कोशिश है। तो आज सुप्रीम कोर्ट ने ये तमाम इस्तदाएँ जो है इसको मंजूर किया और रेफरेंस को खारिज कर दिया। शुकाज नोटिस जो सुप्रीम जुडिशल कौंसिल की जानिब से उनको इशू हुआ था उसको भी सुप्रीम कोर्ट के 10 रुकनी लार्जर बेंच ने उसको भी ख़त्म कर दिया। तो ये काज़ी फ़ैज़ ईसा की और बार एसोसिएशंस की और वकला तंजीमों की आज बहुत बड़ी फतह है एक। और दूसरा इसके साथ साथ जो उनकी अहलिया का मामला, जैसे आपने बताया, तो उनकी अहलिया के मामले के ऊपर जो जज हैं वो तकसीम हो गए। 10 रुकनी फुल बेंच था, तो इसमें से 7 जजेस ने कहा कि जस्टिस काज़ी फ़ैज़ ईसा की अहलिया का जो टैक्स मैटर्स हैं वो FBR देखे, और FBR को 60 रोज़ का वक्त दिया गया है, और उस FBR ने हतमी कार्रवाई करके रिपोर्ट जो है सुप्रीम जुडिशल कौंसिल को देनी है। लेकिन उसमें से जो 3 जज हैं, जिसमें जस्टिस मकबूल बाकर, जस्टिस मंसूर अली शाह
اور جسٹس یحییٰ افریدی، انہوں نے اس سے اختلاف کیا اور انہوں نے کہا ہے کہ ایسا نہیں ہونا چاہیے معاملہ، ہم یعنی کہ سپریم کورٹ میں اس کو ختم ہو جانا چاہیے تھا، ایف بی آر کو نہیں بھیجنا چاہیے. تو یہ ایک اختلاف جو ہے نا اس نقطے کے اوپر آیا ہے. تمام جج ماسیو ہے ایک جج کے. جسٹس یحییٰ افریدی جو ہیں انہوں نے قاضی فیض عیسیٰ کی درخواست جو ہے اس کو قابل سماعت قرار نہیں دیا، لیکن باقی 9 ججز نے قابل سماعت قرار دے کر صدارتی ریفرنس جو ہے وہ خارج کر دیا. تو یہ ایک مین جو ڈیولپمنٹ ہے وہ اچھا، فیصلے میں یہ بھی ہے کہ سپریم جوڈیشل کاؤنسل کو بھی ایف بی آر کے نوٹس وہ سارے وہ بھیجے جائیں گے. تو ہم ظاہر ہے جو ریفرنس ہے اب تو وہ بنیاد سے ختم ہو گیا. باقی یہ معاملہ ہے کہ ظاہر ہے ایف بی آر ان کا جو اپنا پروسیس ہوتا ہے، ان کا ایک ڈپارٹمنٹ کا پروسیس وہ شروع ہو جائے گا. جی بالکل ایسا ہی ہے، کیونکہ جسٹس قاضی فیض عیسیٰ کے اوپر جو ریفرنس دائر کیا گیا تھا اس کی بنیاد یہ تھی کہ جسٹس قاضی فیض عیسیٰ کے جو ٹیکس گوشوارے ہیں وہ مکمل نہیں ہیں، اور وہ جسٹس قاضی فیض عیسیٰ کی جو اہلیہ ہیں ان کی لندن میں جدادیں ہیں. اصل معاملہ بیس جو تھی اس کو بنیاد بنا کر تو انہوں نے یہ ریفرنس کیا کہ جسٹس قاضی فیض عیسیٰ جو ہے وہ مس کنڈکٹ، اپنے جو ججز کا ضابطہ اخلاق ہے اس کی خلاف ورزی کے مرتکب ہوئے ہیں. لیکن سپریم کورٹ میں اب یہ طے ہوا کہ وہ ضابطہ اخلاق کے مرتکب نہیں ہوئے، لیکن جو ٹیکس میٹر ہے اس کو ایف بی آر کو بھیجا جائے گا. ایف بی آر کا جو متعلقہ کنسرن کمشنر ہوگا، ویسے ایف بی آر کے چیئرمین کو ڈائریکٹ حکم دیا گیا. تو صاف ذرا یہ معاملے، جیسے آپ نے کہا کہ ایف بی آر کے ڈپارٹمنٹ میں ایک کمشنر ہوگا، وہ اس معاملے کو دیکھے گا اور وہ ساری پروسیڈنگ جو ایف بی آر میں ہوگی وہ سپریم جوڈیشل کونسل کو وقتاً فوقتاً اس سے آگاہ کیا جائے گا. کیونکہ جسٹس قاضی فیض عیسیٰ کی اہلیہ اور جسٹس قاضی فیض عیسیٰ کی جانب سے بھی یہ کہا گیا تھا کہ ایف بی آر میں پہلے بھی ہماری تذلیل کی گئی تھی، تو ہمیں ایف بی آر کے اوپر ایسا اس طریقے سے ٹرسٹ نہیں ہے. کیونکہ انہوں نے جو منی ٹریل اپنی کل پیش کی تھی تو وہ اس وجہ سے اتنی لیٹ منی ٹریل کی کہ وہ ہچکچاہٹ کا شکار تھے کہ اگر ہم تحریری طور پر یا ایف بی آر کو اس سے بھی آگاہ کر دیں تو کہیں ایسا نہ ہو کہ حکومت جو ہے اس میں مینوپولیشن کر کے ان کے اکاؤنٹس میں پیسے ڈال دے، کچھ بھی کر سکتی تھی. تو اسی وجہ سے وہ بہت محتاط تھے، اور اسی احتیاط کو بروئے کار لاتے ہوئے سپریم کورٹ نے ایف بی آر کی تمام کارروائی سے سپریم جوڈیشل کونسل کو آگاہ رکھنے کا حکم دیا ہے. اچھا، اس فیصلے میں ابھی جو الزامات تھے جسٹس قاضی فیض عیسیٰ پہ، تو اس ظاہر فیصلے میں جو مینشن کیا گیا ہے کن کن نکات پہ جو ان کے مخالفین نے اٹھائے تھے یا ریفرنس میں شامل تھے، ان نکات پہ سپریم کورٹ نے ڈس ایگری کیا ہے؟ تقریباً تمام نکات پہ ہی سپریم کورٹ نے ڈس ایگری کیا. میں آپ کو بتاؤں کہ فروغ نسیم صاحب جو سپریم کورٹ کے اندر اپنے دلائل دیتے رہے، ان دلائل کے اندر اگر ہم ان کے دیکھیں 7 روز مسلسل جو ان کے آرگیومنٹس تھے ان میں بار بار وہ یہ کہتے رہتے اگر جسٹس قاضی فیض عیسیٰ اتنے کلیئر ہیں، اتنے بولڈ ہیں، اتنے بریو ہیں تو وہ اپنی منی ٹریل دے دیں، منی ٹریل دے دیں، معاملہ ختم ہو جائے گا. 7 روز وہ مسلسل یہ کہتے رہے. پھر ہم نے دیکھا کہ کل ان کی جسٹس قاضی فیض عیسیٰ کی اہلیہ نے آ کے منی ٹریل دی، تو پھر ان کے پاس کوئی آرگومنٹ ہی نہیں تھا کہ وہ کیا کہتے. منی ٹریل تو آ گئی، اور منی ٹریل بھی ایسی تھی کہ جسٹس قاضی فیض عیسیٰ کی جو اہلیہ ہے سرینا کریرا کھوسو، انہوں نے اپنی برتھ سرٹیفکیٹ سے لے کر جتنے ان کے شناختی کارڈ بنے، چاہے وہ ایکسپائر بھی ہوئے، جتنے ان کے پاسپورٹس تھے لندن میں اور اسپین میں، کیونکہ جسٹس قاضی فیض عیسیٰ کی جو والدہ تھیں وہ اسپینش نیشنل تھی، تو مطلب وہ تھی بھی اسپین کی، پاکستان کی نہیں تھی. تو ان کے والد نے جو ہے وہ آکسفورڈ سے تھے، تو وہ شادی کی. ایک بہت بڑا خاندان بلوچستان کا اور سندھ کا ایک بہت بڑا خاندان جو ہے یہ مانا جاتا ہے. تو وہ ایسی شرافت دار اور عزت دار خاتون کو مجبور کیا انہوں نے آ کے وہ سپریم کورٹ میں آئیں اور انہوں نے اپنی صفائی دی، اور ایک ڈاکومنٹس، بینک اکاؤنٹس، فارن کرنسی اکاؤنٹس، سب کچھ انہوں نے ٹریل دی. تو حکومت کے پاس وہ آرگیومنٹ نہیں تھا، تو حکومت کو یہاں سے بھی گئی. پھر ایک آرگیومنٹ حکومت کی جانب سے اڈاپٹ کیا گیا تھا کہ جسٹس قاضی فیض عیسیٰ مس کنڈکٹ کے مرتکب ہوئے. تو مس کنڈکٹ کو بھی فروغ نسیم جو ہے وہ کورٹ کے اندر ثابت نہیں کر پائے کہ کس طریقے سے ایک خود کفیل بیوی جو خود کفیل ہے، جو اپنا ٹیکس خود دیتی ہے، اس کا ایک جو شوہر ہے وہ کیسے اس کے رسپانسیبل ہو سکتے ہیں. اور پھر یہ بھی کہ وہ کیا اس کے اوپر بدعنوانی ہے. فروغ نسیم نے منع کوئی بدعنوانی نہیں ہے. کیا انہوں نے اپنے اختیارات سے تجاوز کیا؟ انہوں نے کہا نہیں کیا. تو انہوں نے کہا پھر مس کنڈکٹ کیسے ہوتا ہے؟ تو مس کنڈکٹ کو بھی ثابت نہیں کر پائے. اچھا، تو اسی وجہ سے سپریم کورٹ نے ان کے اس آرگیومنٹ کو بھی سائڈ پہ پھینک دیا. ٹھیک ہے. اچھا، فروغ نسیم جو بڑے اہتمام کے ساتھ آئے، ظاہر وزارت سے انہوں نے استعفیٰ دیا ہے، لوگ یہ محسوس کر رہے تھے کہ فروغ نسیم بڑی تیاری کر کے آیا، اس کے علاوہ کوئی بندہ ایسا یا وکیل نہیں ہے جو اس کو سارا کاؤنٹر کر سکے. لیکن
دیکھنے میں آبزرویشن جو آئی ہیں ججز صاحب کی اس میں یہ ہے کہ فروغ نسیم کی پراپر تیاری نہیں لگ رہی تھی. جس طرح کے سوالات ہوئے, جس طرح انہوں نے جواب دیے, تو فروغ نسیم کس اہتمام کے ساتھ آئے کورٹ میں, اب ان کے دلائل سے آپ نے کیا محسوس کیا؟ میں آپ کو بتاؤں کہ جس چیز کی بنیاد ہی غلط ہو, آپ اس کو جتنا بھی لاجیکلی آرگیومنٹ کے ساتھ ثابت کرنے کی کوشش کریں, آپ ایٹ دی اینڈ فیل ہی ہو جاتے ہیں. تو جسٹس قاضی فیض عیسیٰ کے خلاف جو ریفرنس دائر کیا گیا اس کی بیس ہی غلط تھی. کیوں؟ آپ کو بھی پتہ ہے, ہمیں بھی پتہ ہے کہ اگر کسی جج کے خلاف ریفرنس جاتا ہے تو اس کے لیے کابینہ کی منظوری, سپریم کورٹ کا جج ہے تو کابینہ کی منظوری ضروری ہوتی ہے. تو ریفرنس میں کابینہ کی منظوری نہیں ہوئی, جو قواعد کی خلاف ورزی ہوئی. پھر جو ایک جج کا ڈیٹا کلیکٹ کیا گیا وہ جاسوسی کی گئی نہ صرف پاکستان کے اندر برطانیہ میں غیر ملکی کمپنی کو ہائر کر کے, برٹش کمپنی کو ہائر کر کے پاکستانی جج اور اس کی اہلیہ کا, اس کے بچوں کا ڈیٹا کلیکٹ کیا جاتا ہے. تو یہ وہ غلطیاں تھیں کہ جن کو فروغ نسیم جیسا ایک بڑا دماغ, لیگل دماغ تو ہے, بڑا دماغ ہے, وہ بھی جسٹیفائی نہیں کر سکے. اس وجہ سے ان کو اپنے طور پہ انہوں نے بہترینہ کوشش کی کہ کیس کو وہ جو ہے نا اسٹرانگ بنا لیں, لیکن چونکہ جو حکومت کی جانب سے اجلت کے اندر ریفرنس دائر کیا گیا تھا اس کے اندر اتنی وقت, اس کے اندر اتنی ورتھ نہیں تھی, اس وجہ سے وہ اس کو صحیح طور پہ عدالت میں ثابت نہیں کر پائے. تو اس وجہ سے تمام ان کی جو آرگیومنٹس تھے اس کو عدالت نے تسلیم نہیں کیا اور سائڈ پہ پھینک دیا. اچھا, ماضی میں دیکھا یہ گیا ہے کہ جب بھی آپ ججز کو ہٹانا چاہتے ہیں یا پی سی او آ گیا یا ساری چیزیں آ گئی, اس کے بعد اگر یہ بھی ریفرنس آ گیا, اور ظاہر کافی ہم نظر یہ آ رہا تھے گورنمنٹ بالکل ڈٹرمنڈ ہے کہ ہم قاضی فیض عیسیٰ کے خلاف ریفرنس داخل کریں گے, وہ شاید کورٹ سے باہر آ جائے گا. لیکن یہ فیصلہ, یہ جو پریسیڈنٹ بنے گا آئندہ عدلیہ کی ظاہر آزادی کے حوالے سے بھی تحریکیں چل رہی ہیں, تو کیا یہ پریسیڈنٹ کس طرح ثابت ہوگا؟ دیکھیں, مثال تو بن گئی ہے, مثال بن گئی, اور مثال کیسے بنی کہ سپریم کورٹ میں یا ہائی کورٹ میں کوئی ایسا جج ہے جس کو حکومت وقت اچھا نہیں سمجھتی, برداشت نہیں کرتی, تو اس کو ہٹانے کا ایک طریقہ کار ہوتا ہے, وہ یہی ہوتا ہے کہ سپریم جوڈیشل کونسل کے ذریعے, جیسے ہم نے اس سے پہلے دیکھا جسٹس شوکت عزیز صدیقی کو ہٹایا گیا, باقی کچھ ججز کے خلاف کارروائی بھی ہوئی, تو انہوں نے اسی طریقے سے کرنے کی کوشش کی. لیکن اب قاضی فیض عیسیٰ کے اس کیس نے ایک ایگزامپل قائم کر دی ہے کہ ان کو آئندہ حکومت کو جو ہے وہ 100 دفعہ سوچنا ہوگا کسی سٹنگ جج کو کے خلاف ریفرنس دائر کرنے میں یا اس کو اپنے عہدے سے ہٹانے کے لیے, کیونکہ اگر آپ کے پاس ٹھوس شواہد نہیں, ٹھوس ثبوت نہیں, تو آپ کسی جج کو اب نہیں ہٹا سکتے. جیسے پہلے کچھ روایات ہمارے سامنے رہیں, جسٹس افتخار چودھری کو بھی اسی طریقے سے ہٹانے کی کوشش کی گئی تھی, لیکن اس ٹائم بھی سپریم کورٹ جو ہے وہ اس کا جو لارجر بینچ تھا اس نے وہ سپریم جوڈیشل کونسل کی کارروائی کو ہی ختم کر دیا. تو یہ بھی بالکل اسی طریقے سے ایک ایگزامپل قاضی فیض عیسیٰ کی بن گئی ہے کہ اگر کسی جج کو حکومت ہٹانا بھی چاہے تو اس کے لیے اب بہت زیادہ مشکلات درپیش ہوں. اچھا, یہ بتائیں, آپ نے کور کیا ظاہر ججز کی آبزرویشن, جسٹس فیض عیسیٰ کے دلائل, اور پھر وفاق کے وکیل فروغ نسیم کے دلائل, یہ سارا آپ نے دیکھا. کیا آپ سمجھ رہے ہیں کہ اس حساب سے گورنمنٹ کا جو موڈ تھا, گورنمنٹ کی جو تیاری تھی, اس حساب سے آپ کیا دیکھ رہے ہیں کہ حکومت ابھی نظر ثانی میں جائے گی یا حکومت کے پاس اتنی شواہد نہیں ہے, شاید وہ ہمت نہ کرے گی؟ دیکھیں, جب یہ کیس چل رہا تھا ابھی حال ہی میں, جب یعنی کہ یہ تو ویسے 13 ماہ سے کیس جو ہے وہ زیر سماعت ہے, مختلف مراحل سے ہوتا ہوا, اب 7 رکنی بینچ بھی بنا جس میں سے 2 ججز پہ قاضی فیض عیسیٰ کی جانب سے اعتراض کیا گیا, تو یہ کیس چلتے چلتے 13 ماہ سے آج اس نہج پہ پہنچا. تو اس کے اندر جو سب سے مین بات رہی وہ یہ رہی کہ حکومت کی جانب سے وہ جو پروسیجر تھا وہ اڈاپٹ نہیں کیا گیا, ٹھیک, اور اسی وجہ سے حکومت کو سب کی کبھی سامنا کرنا پڑا. لیکن جو آپ کا سوال ہے کہ کیا حکومت اس پہ نظر ثانی پہ جائے گی, حکومت بہت کمزور رہی اس میں. لیکن جب فروغ نسیم نے دلائل دینا شروع کیے تو ہمارے کچھ لوگ جو میڈیا میں ہیں یا کچھ جو انٹلیکچوئلز ہیں یا جو کچھ دانشور ہیں جو حکومت کو مشورے دیتے ہیں, میں ان دانشوروں کی بات کر رہا ہوں, انہوں نے یہ کہنا شروع کر دیا کہ اگر یہ ریفرنس غلط ہے تو پھر حکومت کو نیا ریفرنس دائر کرنا چاہیے. یعنی حکومت کے پاس تو ایک اختیار ہے, وہ ریفرنس تو دائر کر سکتی ہے. تو یہ آپشن حکومت کو دیا گیا انٹلیکچوئلز کی جانب سے, دانشوروں کی جانب سے, کہ قاضی فیض عیسیٰ کے خلاف کوئی نیا ریفرنس
تیار کر کے لیکن دیکھیں نئے ریفرنس کے لیے مواد چاہیے, ظاہر ایک اخلاقی آپ کو جواز بھی چاہیے اور شواہد اور ڈاکومنٹس بھی چاہیے, تو ظاہر ہے اس میں نہیں کر سکی تو بہت مشکل ہے. حکومت کے پاس اب کوئی راستہ نہیں رہا, ماسوہ یہ کہ جسٹس قاضی فیاض عیسیٰ کو ہضم کر لے, اب اس کو ہٹا نہیں سکتی. میں آپ کو بتاؤں کہ وجہ کیا ہے کہ ہم سب سمجھتے ہیں کہ جسٹس قاضی فیاض عیسیٰ انہوں نے کراچی سے سندھ سے اپنی بطور وکالت پریکٹس کا آغاز کیا. آج ان کے اوپر یہ الزام لگا کہ اس کی فیملی یا وہ جو ہے انہوں نے ٹیکس نہیں دیا یا ٹیکس ہے. اب آپ کو یاد ہوگا کہ جب یہ سندھ ہائی کورٹ میں بطور وکیل پیش ہوتے تھے تو یہ وحد سندھ کے جج تھے, یہ سندھ کے وحد وکیل تھے جن کو سب سے زیادہ ٹیکس دینے کے اوپر صدارتی ایوارڈ ملا. اچھا, پھر جب یہ بلوچستان ہائی کورٹ کے چیف جسٹس بنے اور پھر سپریم کورٹ میں آئے تو ان جیسا جج بہت کم ملتے ہیں, یعنی بہت کم ایسے لوگ ہیں جن کو آپ کہہ سکتے ہو کہ یہ سونا ہے. تو سونا بہت کم ہوتا ہے اور پیتل بہت زیادہ ہے. تو یہ وہ جج ہے جس کا فیملی بیک گراؤنڈ بھی آپ کو یاد ہے کہ ہم نے تاریخ میں بھی پڑھا کہ قاضی فیاض عیسیٰ کے جو والد تھے وہ ان میں سے تھے جنہوں نے قائد اعظم کو سونے میں تولا. پھر ان کی جو مسز ہیں وہ بلوچستان کھوسو خاندان, ایک بہت بڑے خاندان سے تعلق رکھتی ہیں. ان کی والدہ ان کی مسز کی جو والدہ تھی وہ یہ کہتے ہیں کہ وہ اسپین کی کوئی شہزادی تھی. تو اتنے بڑے خاندان پہ, اور وہ خاندان جس نے پاکستان کے لیے قربانیاں دی ہیں, آپ اس کے اوپر اتنا چھوٹا سا الزام آپ نے لگایا. ٹھیک ہے, طیب علیہ شکریہ آپ نے ہمیں وقت دیا. ناظرین ای شو ॿुधो, ईंदड़ शो में कंहिं नए मौज़ूअ सां गॾु हाज़िर थींदासूं. पंहिंजे मेज़बान गौहर गांगरो खे इजाज़त ॾींदा. अल्लाह हाफ़िज़. Sindh TV Network mobile app. Watch live TV and all programs on your mobile. Download the app